छत्तीसगढ़ के राशन कार्ड एक ठिक के बनाए म कतका खर्चा आथे, का आप मन ल पता हे? छत्तीसगढ़ के सरकार ह राशन कार्ड नवीनीकरण के ऊपर कतका खर्चा कर सकथे, ये चीज आप मन ल पता हे? अउ छत्तीसगढ़ म हर 5 साल म सरकार बदलथे, चाहे कोई भी पार्टी के होय, त छत्तीसगढ़ के राशन कार्ड म आप मन ल दू चीज देखे बर नइ मिलय। वो रहिथे छत्तीसगढ़ महतारी अउ छत्तीसगढ़ के प्रचलित बोली भाखा यानी छत्तीसगढ़िया सबले बढ़िया लिखाए नइ देखे ल मिलय। एखर बारे म आप मन ल पूरा डिटेल से बताबो, आप सब झन वीडियो म बने रहव, काबर के वीडियो ल आप मन ल जरूरी हे देखना, काबर शहरी से लेकर ग्रामीण तक के राशन कार्ड के यूज करथव अउ हर छत्तीसगढ़िया छत्तीसगढ़ के हक अधिकार बर अउ छत्तीसगढ़ महतारी बर लड़थव, मगर ये चीज ह ज्यादातर लोगन मन ध्यान नइ देवव, तेखर वजह से। अउ नए हो तो चैनल ला सब्सक्राइब कर लूहू, फॉलो कर लूहू, अइसने नवा नवा छत्तीसगढ़ वायरल जानकारी आप तक पहुंच जाए, तेखर पाए के। संगवारी हो, छत्तीसगढ़ म जेन राशन कार्ड अब बनना रहिथे एक ठो, ओखर ऊपर 49 या 50 रुपया जीएसटी लगा के खर्चा आथे। अउ सरकार जेन होथे, चाहे कोई भी पार्टी के बनथे, त नवीनीकरण के रूप म 10 करोड़ रुपया लगभग खर्चा कर सकथे। अउ आप मन ल मैं बताना चाहत हूँ, अनुमानित खर्चा के अनुसार से, मीडिया रिपोर्टिंग के अनुसार से, भंगवा कलर के जेन अभी राशन कार्ड आए हे 2024 के अंदर म, जेन म 10 करोड़ रुपया खर्चा लगभग होए रहिस हे, अइसे बतावत हे मीडिया रिपोर्टिंग के अनुसार से। अउ भूपेश बघेल के जब सरकार रहिस हे, कांग्रेस के सरकार रहिस हे, वो 2019 म, तेन बखत 8 से 10 करोड़ रुपया खर्चा आए रहिस हे। ये बात ल मैं ये पाए के सब कुछ ल आप मन ल मैं बतावत हूँ, काबर कि दोनों सरकार बनिच अउ दोनों सरकार म छत्तीसगढ़ महतारी के फोटो देखे बर नइ मिलिच राशन कार्ड म, अउ साथे साथ म छत्तीसगढ़ महतारी के फोटो के संगे संग ओखर बोली भाखा यानी छत्तीसगढ़िया सबले बढ़िया, जय जोहार, जय छत्तीसगढ़, एको जगह लिखात नइ देखे मिले रहिस हे। अब सोच सकत हव, छत्तीसगढ़ के जनता ह छत्तीसगढ़ के हक अधिकार बर जेन लड़थे, मगर छत्तीसगढ़ महतारी के फोटो राशन कार्ड म देखे बर नइ मिलय, ना कोनो ध्यान देवय। आप मन ल मैं बता दे रहिथव, नवीनीकरण जेन होथे संगवारी हो, ओमा एपीएल म 10 रुपया लगथे नवीनीकरण के लिए शुल्क, ठीक हे, अउ प्राथमिकता अउ अंत्योदय वाले ह निम्न शुल्क रहिथे। अब ये आप मन ल बताना हे कमेंट म, अउ ये वीडियो ल शेयर कर दहू, ज्यादा से ज्यादा लोगन तक पहुंच सके। एखर वजह से राशन कार्ड म छत्तीसगढ़ महतारी के फोटो लगना चाही कि नइ लगना चाही, जय जोहार, जय छत्तीसगढ़ लिखाना चाही कि नइ लिखाना चाही, ये चीज ल आप मन जरूर एक बार कमेंट करके बताहू। अउ मैं ह एक एआई के द्वारा से एक राशन कार्ड बनाए हव, ये देखत हव। ये राशन कार्ड ह अइसने बनना चाही कि नइ बनना चाही छत्तीसगढ़ म, तेनो ला आप मन कमेंट करके जरूर बताहू।